जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर आज के नवा ब्लॉग में। त संगवारी हो, हमन अभी मुरई बरी बनाबो। त रात में पीस के रख दे रहिस संगवारी हो भाभी हा, छोटे से क्लिप डाल दूहूँ ओकर, छोटे से बनाहूँ, काबर कि बिहिया हे करे हे। त अभी हमन बरी बनाबो, त ब्लॉग में बने रहो, दिखात हूँ आप मन ला। बना के भात। मुरई के बरी बनाबो संगवारी, मुरई ल जानथो का, ओकरे बरी कइसे लगथे तेन कमेंट करके बताहू। अभी हमन ये देख पेस्ट बना ले हन, अभी बरी बनाबो। मोर हाथ ये हाथ हे, ढीला हो गे रिहिस। कब तोर साड़ी हरे? तो वैसे नहीं पहने हस, नवा हरे हो? एक बार तो पहन रहे तैसे लगिस मन। हमर शादी बर। हल्दी के दिन पहन रहे। ओकर दूसरा दिन। दिन एक ठन पीला रहिस नहीं। तेला पहन रहे, सुबह एक दिन पहन रहे। डीजे नहीं रात का। संगवारी हो, मुरई बरी महकथे कथे। मूली बरी कहा, मुरई मत कहा। मूली बरी। मुरई कथन, मुरई कथन अपन भाषा में। जेमन मूली कहात होही, तेमन मूली कही। चल ना बनाना। कड़िक बड़ बड़ बनाना। काम करहूँ जल्दी से चल। काम नहीं करे? झाड़ू पोछा नहीं करहूँ का? ये हाँ। ले भला और किसने बनाबे? ओला तो ये खोटनी बनी, ओसने बनाथे पगली। ये बरी कइसे बना? ये बरी ले एक ठन धर धर के बना, हाँ। ऐसा नहीं आए ना मोला, इसने करथूँ। वैसन धर के नहीं आए? अरे। मैं इसने बनाती हूँ। वो वैसन बरी ल, दार बरी ल बनाथे, उसने कर करके वो दिसनी। तब एल कैसे बना ले, तू बना। पहली बरी मोर हाथ से इधर बना। बीच में बना, जल्दी के बनही नहीं, जल्दी के लिए रखत हूँ। मैं कही रहा बरी रोशनी बनाती हूँ। दार बरी बनाथे, का होथे, का बरी का, खोटनी बरी कथे, का कथे? भजिया भी बनाऊँ नहीं, तो इसमें धरथों, वैसे खोटथों। ऐसा नहीं आए मोला। बबलू बना, भाभी बना के। बना तो हूँ। यह वो कोसंबी का, वो बरी, ऊपर बरी, कहाँ रखे? मेरे घर बना। डेढ़ी हाथ में। अब्बड़ पानी करत हस। तो संगवारी हो, देख सकते हो, ये हरे हमर मुरई बड़ी। कोन कोन ला पसंद है, कोन कोन ला नहीं पसंद है। ज़्यादातर मुरई बरी ल नहीं खाए संगवारी हो, काबर मतलब महकथे करके। पर कोई कोई मन कथे नहीं महके कहीं के। बने के बाद तो हमन पहली बार बना हन, देख सकते हो कैसे लगत हे। अब खाए के बाद ही पता चले कैसे लगे एकर टेस्ट ह ते ह। हमर कामयाबी के पहला पेमेंट मिले हे संगवारी हो, त देख सकथो मोर मिस्टर जी ह अपन बर लाए हे जैकेट वगैरह। त चलो ब्लॉग में बने रहो, अपन ला एक एक करके दिखात हो मैं। देख सकथो संगवारी हो, अभी मार्केट से ला हे, गाड़ी का आईना हरे। अउ का कथे, समोसा भजी नहीं, आलू भजिया अउ मिर्चा भजिया ला हे संगवारी हो। चुप। लक्स कोती ल दिखात हे। अउ एदे संगवारी हो, नया स्वेटर अउ टोपी लेके ला हे। अउ हीरो बन के देखत हस, कैसे लगत हे तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। एकर जैकेट हा, ये देख, देख गोल गोल घूम के दिखा, झिल्ली कस बाजथे, पतला एकदम, ठंडा लगही। आवाज कहाँ घुसता? कथी नहीं खाए? नहीं, मैं नहीं खाऊँ एला। सोचे रहेन संगवारी हो कुछ अच्छा सन चीज लेबो करके, पर पूरा पेमेंट नहीं मिले, तेकर सेती अपन बर जाकेट ही बस लेके लाए, काबर कि ठंड के दिन में जाकेट ही जरूरी है, तेकर सेती कुछ खरीदहूँ त आप मन से जरूर शेयर करहूँ संगवारी हो। त ब्लॉग ला यहीं एंड कर।